महबूब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लम अलैका या हबीब अल्लाह। सो मुझे दोस्त ने आयत करीमा के को पढ़े अल्लाह तबारक व तआला फरमायो इन्नल मुबत्तिरीन कानू इख्वानिश शयातीन व कान शैतानु लिरब्बिही कफूरा। देखो अजायो खर्च करता फजूल खर्च करता वो चाहे शैतान जा भाई आहे ये शैतान पदे रब जो वो नाशुक्र आहे नाशुक्र वन अल्लाह फरमाद अला नबीना अलैहिस्सलाम के सजदो कर या अल्लाह को के सजदो कर सुबह आदम अला नबीना अलैहिस्सलाम के सजदो हरगिज़ न कर अल्लाह जी छा के आई नाफरमानी कही अल्लाह जी छा के नाशुक्री की आई अल्लाह तबारक व तआला जन्नत मा खलिज क़ाल फखरुज मिनहा फइन्नका रजी ये तड़ेल मुजी जन्नत मा निकल व इन्ना अलैका लानती इला यौमिद्दीन ये क़यामत तक को लानती ही शैतान भी मुजादो सल्लल्लाहु की बारगाह में अर्ज कियो क़ाल फबिइज्जतिका लअग़वियन्नहुम अजमईन या अल्लाह तुझी इज्जत तुझे जलाल तुझे कमाल जो कसम तुझे हिकराई जो कसम इल्ला इबादका मिनहुल मुखलसीन तुम सज्जन खालिस मुखलिसन बंदन के बिमा गुमराह करे सो मुजा दोस्तों सच्चन जो भी दुश्मन असा के थींदा या मोजड़ो को आलम पे ची दोआ या कोलड़ो को मुजा दोस्तों को मजहब इसका के थींदो शैतान हर जात वणी सके तो सो मुजा दोस्तों ही की भलाई रात अची पई मुजा दोस्तों ये मजहब इसका तवा के बुधाइंदा ये रात छा मरा लाचार करो के कहवा मुजा दोस्तों याद रखना खपे इंशाअल्लाह ताला जुम्मत मुबारक में आपको कसर के बारे में अल मकसद की आयत करीमा पढ़िया इनमें अल्लाह तबारक व तआला फरमाता शैतान इंसान इन्नल मुबद्दिरीन कानू इख्वानिश शयातीन फजूल खर्च कर शैतान जा भाई रहे तवासा पाने बच्चन बारन के बेसारी का छा करना बुधा छा करना मुजा दोस्त बेसन मा फटाका आखना नुकसान अतसरण नुकसान बाल की सगेती बेसन जो ज्यादा मुजा दो शोर शराबो घिटन में मुजा दोस्तों तकलीफ किंजे निंद्र में किंजे आराम में खलल नमाज में खलल मुजा दोस्तों पंजो हुए बार ना मासूम नुकसान करे सके मासूम बार बैठा है का बाबा ता के अर्ज के दो ने उन्हें रात में मस्जिद में अचो ताकि की रोकन था मुजा दोस्त इबादत को मखसूस टाइम तक कोनी है जे अगर तमा गजे संसार नमित नमाज पढ़ंदो नफिल पढ़ंदो तमा के सवाब मिलंदो अजर वा के मिलंदो याद रखण का कोई ने फटाकन का बाजार मा शे वठो खाण पीण जी का शे वठो ये फटाका हान मुजा दोस्त हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया मन तशब्बह बिकौमिन फहुव मिनहुम जे कौम सा मुशाबिहत हुंदी उन्हें जो की जो क़यामत जे दी उन्हें कौम से उठायो भी हर ईसा अला नबीना अलैहिस्सलाम का जायदा गुज़र कयो साईदा हवारी यानी उम्मती गदा हलदे का शहर का गुज़र दियो ईसा अला नबीना अलैहिस्सलाम मेरा साथी मेरा हवारी यानी उम्मती में सा गदा हलदे की जायदा गुज़र दियो दिठाओ ताहि का इलाके में का कोठ में वो लाश पिया मुंडियों पयो हो हज़रत ईसा अलैहिस्सलाम का उम्मत नहवार के हुक्म दिनो त हीनन जे मता अल्लाह जो असाब आयो न त जमीन जे अंदर हुजन बाहर जा लाश पिया यानी अल्लाह जो असाब आयो उहे हवारी उम्मती चवन लगा या अल्लाह ईसा अला नबीना अलैहिस्सलाम अहायन के हुक्म दियो अहाया हिकड़े के जिंदा करायो असान का पुछा कयूं इनन जी कौम जे मथा कबीले जे मथा इलाके जे मथा शहर जे मथा कोठ जे मथा अजाब की आयो ईसा अला नबीना अलैहिस्सलाम वस्सलाम हिक जाय ते जगह मथा जाय ते करे ते जबल दी नबी टकरी ते चढ़ी करे हज़रत सैयदना ईसा अला नबीना अलैहिस्सलाम और हिक शख्स के सर क्यों न लाशन के सर क्यों
दुनिया वारा असां दोस्तन में मुंहिंजा दोस्तो उन्हनि जे पुठियां हली पिया आहिनि उन्हनि जो सरदार ईअं सम्झो उन्हनि जो उस्ताद अक़वाम जी निमाज़ में हीअं वेठा कनि उहो तो चवे जेको मरी आहे छुटा सैयदना इमाम हुसैन जे बारे में सुवाल कयो वियो त उन हज़रत इमाम हुसैन जे सिर मुबारक ऐं नेज़े ते अल्लाह जो क़ुरान ॿुधायो ईअं थी कोन थो सघे मरियो वरी वो आखिरत में ॻाल्हाईंदो ऐं मुंहिंजा दोस्तो मुंहिंजा भाइयो क़ुरान मजीद जी सूरत बक़रा खे खोलियो सतो रुकू मुंहिंजा सूरत बक़रा जो खोलियो उन जी आयत मुबारक मुंहिंजा दोस्तो 66 खाटी 73 ताईं था पढ़ो उन जो तर्जुमो पढ़ो उन जी तशरीह पढ़ो मूसा नबी अलैहिस्सलाम जे वक्त में उन्हें भाई कन पंहिंजे चाचे खे क़त्ल कयो मार पैसे जो कर जायदाद जे हिसाब सां इस हज़रत मूसा नबी अलैहिस्सलाम वटि आया साईं असांजो चाचे के लाइ अल्लाह जो हाय घोड़ा हाय जैसा चंदा इंसान पार कयो पर हाय घोड़ा पार करा हज़रत मूसा नबी अलैहिस्सलाम मुख्तसर मुंहिंजा दोस्त थोरो टाइम उन्हनि जे लाइ जेकी मां हिननि जे पुठियां हली पिया उहे पाण बि गुमराह त ॿियनि खे बि गुमराह थो करे हज़रत इमाम हुसैन क़ुरान ॿुधाई कोन्हे को ओ मुंहिंजा दोस्तो हज़रत हुसैन अलैहिस्सलाम 100 साल आराम में रहियो उथियो या न उथियो तव्हां पाण ॿुधायो उथियो या न उथियो 100 सालनि खां बाद में हुसैन नबी अलैहिस्सलाम उथियो पोइ कीअं उथियो उन क़यामत में कोन उथियो छा अल्लाह जी मर्ज़ी आहे खालिक जी मर्ज़ी आहे बंदे खे हींअर उथारे सुबुह उथारे रात उथारे क़यामत में ॻाल्हाए उन खां पोइ छा करणो आहे मूसा नबी अलैहिस्सलाम वटि उहे शख़्स आया उहे भाइटा आया त चाचे खे मारियो आहे त मुंहिंजा दोस्त हज़रत मूसा नबी अलैहिस्सलाम मुख़्तसर कंदो वञा ढगी जो हुकुम ॾिनो गोश्त जो टुकड़ो करे लॻाए त उहो ज़िंदा थी ॻाल्हाइण लॻो ॿिए कंहिं कोन मारियो आहे मूंखे पंहिंजे भाइटनि मिल्कियत ते मारियो पोइ मुंहिंजा दोस्त उन खां पुछा को जेके हीअं कनि था उस्ताद शागिर्दनि खां त पंहिंजे उस्ताद खां पुछा इहो ज़िंदा किथां थियो उनखे अल्लाह किथां उथारियो मुंहिंजा दोस्त सूरत बक़रा खे 66 खां 73 आयत मुबारक साईं ना पढ़ो तव्हांखे तर्जुमे तशरीह जी ख़बर पइजी वेंदी पोइ सुवाल कयो उन खां वञी हिते त अल्लाह उन्हनि मुर्दे खे बि ॻाल्हायो आहे उज़ैर नबी अलैहिस्सलाम 100 सालनि खां बाद में ज़िंदा थी वरी वापस घर आयो आहे पोइ तव्हां जो तव्हां मरी छुटा न ॻाल्हाए सघंदा अगरि त इमाम हुसैन जैसे जे क़ुरान न पढ़ी ॿुधाइण पोइ मुंहिंजा दोस्त इहो क़ुरान मजीद में आहे वो हदीस में आहे क़ुरान में आहे वो क़ुरान जो इनकारी केरु आहे वो छा कयो उन जे पुठियां बि जे तव्हां लॻा हुन मुंहिंजा भाइरो अल मक़सद ईसा रूहुल्लाह नबी अलैहिस्सलाम उन्हनि खां पुछा कई उन शख़्स खां पुछा कई तव्हांजे मथां अज़ाब कीअं आयो कहिड़ी वजह जे करे आयो वो चवण लॻो या रूहुल्लाह असां दुनिया खे पंहिंजो दोस्त रखंदासीं पैसे लोकड़ जायदाद खे पंहिंजो साथी रखंदासीं पंहिंजो यार रखंदासीं ऐं असां गुनाहगारनि जी ताबेदारी कंदासीं जे असां हूंदो आहे हिकिड़ा गाॾियूं चोराइनि ॿिया उन्हनि जा माण्हू पुठियां छॾे हूंदा हेतिरा पैसा ॾींदुसि गाॾी तोखे वापसि ये चोरी करे त हेतिरा पैसनि में चोरी तोखे मां वापसि कराए ॾिसो मुंहिंजा दोस्त इन्हनि जे लाइ हुकुम आहे इन्हनि जे लाइ हुकुम आहे ईसा नबी अलैहिस्सलाम खे चवण लॻो या अल्लाह असां गुनाहगारनि जी ताबेदारी कंदासीं उन्हनि वटि अचवञ कंदासीं राति जे टाइम में अज़ाब आयो हो असां राति जो चङा भला असीं ॾाढा शराब ॾाढी असांजो रांदगाना महफ़िलूं मतल ही राति जो टाइम असांजा ॾाढा मज़ा सुबुह जो उथियासीं न जहन्नम में बीठासीं जहन्नम में बीठासीं वजह गुनाहगारनि जी ताबेदारी कई हज़रत ईसा रूहुल्लाह चवण हेतिरा लाश हा हेतिरा जिस्म पिया हेतिरी जानियूं पयूं सिर्फ इन्हनि माण्हुनि मां तूं छो उथे उहो शख़्स चवण लॻो या रूहुल्लाह ॿियनि जे वातनि में अगरि बाहि जा लगाम लॻल हा कीअं ॻाल्हायूं चो तो छो ॻाल्हायो या रूहुल्लाह मां इन क़ौम जो न हुउमि इन कबीले जो न हुउमि इन शहर जो न हुउमि इन ॻोठ जो न हुउमि इन इलाइक़े जो न हुउमि सिर्फ़ इन्हनि सां मुंहिंजी मोहब्बत ही दोस्ती ही यारी ही मां यारी जे करे उन क़ौम सां मुशाबियत जो रखी अज़ाब जो आयो त मूंखे बि अल्लाह तबारक व तआला वठी फिटो कयो आहे हाणे ख़बर न आहे जहन्नम जे ॿाहिरां बीठो आहे जन्नत में ईंदुसि अलाए जहन्नम में अलाए बख़्शो अलाए माफ़ कयो तो मुंहिंजा दोस्त इन्नल मुबज़्ज़िरीन كانوا إخوان الشياطين وكان الشيطان لربه كفورا
फुजूल खर्च करण वारा अजायो खर्च करण वारा चाहें शैतान जा भाई रहें। शैतान छा क्यों? शैतान पंहिंजे रब जो वॾो नाशुक्रो आहे। सो मुंहिंजा दोस्त भलान वारी बरकत वारी रात अची रही असां के बच्चन के न्याणन के वालिदैन के मुंहिंजा दोस्त सिर्फ इन रात में हर टाइम 5 वक्त पाबंदी सां फर्द नमाज अल्लाह तबारक व तआला असां के पढ़ने की तौफीक अता फरमाए। वा खुदा बनाने अल्हम्दुलिल्लाह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। ये दोस्त की सुन्नत ना पड़े। Cool.